राम जी पाछा देवे दिनां क्यों पहले। तो गौ माता रो थोड़ो विचार राखियो साहब। संसार में दुखी है गायां, और रियली दुखी है साहब। कोई धणी धोरी नहीं है, सबां ने भैंस्यां भावे। हर गांव में गौशाला है, कठी आ कदी कोनो नहीं, कठी भैंसालो है। हैं? बहुत बहुत साधुवाद है, अठे भी नींव लागी है गौशाला री। हाँ। क्योंकि गऊ ने माता केवां, आपां कदी हुणियो भैंस माता पाडा देव? अमेरिका में नहीं हुणियो भैंस माता। अर गऊ ने जाओ जठी माता केवां। आ लोगां री एक बुद्धि होगी साहब, भैंस राखो धीणो घणो ही वे। मैं एक जगह पूछ्यो, मैं क्यो भाई जी भैंसा घणी राखो, गाय कोन राखो? बोले काई करां, ठंड की डोको मूंगी। मैं क्यो भैंस कियां राखो? बोले भैंस को 15 लीटर दूध वे। मैं क्यो काई करो 15 को? बोले 10 तो डेयरी में देऊं और पांच टाबरां ने जिमाऊं। अरे भाई जी, 5 लीटर दूध खावे, टाबरां रो काई ढंग वे? बोले टाबरां को माइंड घणो चाले। मैं क्यो पाडो कलेक्टर तो कोन बण्यो। भैंस को दूध खाणो जे टाबरां को माइंड चाले तो पाडो तीजा ने कलेक्टर बण गया तो। सज्जनों, जिण घर में गाय को दूध यूज करे, जिण घर में गोमूत्र यूज करे, उण मिनखां री बुद्धि सज्जनों सरल और पवित्र और सुशील विया करे। जिण घर में भैंस को दूध, भैंस की छाछ भी यूज करे, सज्जनों, बे मिनख हमेशा हुड़ी देते ही फिरे। थोड़ा छेड़ दो तो पाडो करी है, रोड का देर मांयने आवे। कारण बांरी बुद्धि भैंस जैड़ी हुई साहब, भैंस में कोई गुण नहीं, गाय में 33 करोड़ देवता रो वास है। इसलिए जिसने हिंदू सनातन धर्म संस्कृति में जन्म लिया है, जो गुरु महाराज के परम भक्त है, उनसे मेरा हाथ जोड़ के निवेदन है कि घर में एक गाय तो अवश्य रखें आप। और यदि पूरा भारत देश में एक एक गाय एक घर में राख ली, तो मने नहीं लागे गौशाला नवी बनानी पड़े कठे। सब गायां घरां में चली जाए, लेकिन लोगां री बुद्धि खराब होगी। जकी घरे बारे फिरती जकी ने तो लिए मायने, और मायने फिरती जकी लेगा बारे। बारे फिरती गंडकड़ियां, गिडगड़ा लिए सोफा सेट माथे। देखो फूटोड़ा करमां रा गिडगड़ो राखे घर में, ओ हो हो। अर बारे लिखे कुत्तों से सावधान, क्यों घर में तो अगला गिडक ही रेवे। कोई संतां रो नाम लिखा तो, थारा मायतां रो नाम लिखा तो, लेकिन नहीं, 70 लाख रो बंगलो बनाए, बारे लिखी कुत्तों से सावधान। वाह भाई वाह। अब धकली सीट माथे घणी बाप ने नहीं बिठावे, जद कोई गिडगड़ा ने बिठावे, कहे, "टॉमी ईटिंग बिस्कुट।" थारा बाजी ने होगरो तो जिमा पहली। बदर वियोड़ो शैम्पू लगावे गिडगड़े रे। खुद रे माथा में जवार लिखा पड़ी है। पहली पुराने टाइम कोई ब्याव बणतो ने सज्जनों, घर के मोड़ा माथे एक मिनख बिठावता के घर में कोई कुत्तो नहीं बड़ जावे। बुढ़िया ने पूछो आप, कोई टाणो पड़तो तो एक आदमी ने रुखाळो राखता, भाई कोई गिडगड़ो बड़ जाएला, कोटिया रे तके। अर अबे समय एड़ो आयो, गेट माथे कुत्तो बांधे, कोई मिनख बड़ जाएला मायने। क्यों, बाने मिनखों प्रेम नहीं, बाने गिडगड़ों प्रेम है। तो बाने बुद्धि भी कुत्ते जैड़ी है साहब, भाई भाई आपस में न्यारा हो जाणा, ठोका पींजा होणा, कई कले देराणी जेठाणी में लड़ाई हो जाणी, सास बहू आपस में दांतिया होणा, ये सब संस्कारों की कमी है। तो बड़े लोगों ने लिखा है कि जिन खेतों में बारिश नहीं होती, वहां की फसलें खराब हो जाती है, और जिन घरों में संस्कार नहीं होते, वहां की धीरे धीरे नस्लें, जिण घर में संस्कार नहीं वेला, धीरे धीरे नस्लां खराब हो जावेला। संस्कार मार दिया आपां ने टीवी और मोबाइल आळा। सब संस्कार आपां रा घरां रा छीन लिया और बाहरला देशां रा संस्कार घर में। दो घड़ी कठी सत्संग चले जो टाबरां नहीं ला सकां। अर कठी कोई खेल वे, कोई नवी फिल्म लागोड़ी वे तो हगळा घरां। काई ठा तो बैकुंठ में जाता रहे रात रा होता होता है। साहब विचार करें आप, दो घड़ी टाबरां ने जागरण में ल्यावे। बोलो सतगुरु जी महाराज की, अमर शहीदों की। एक भजन की हाजिरी आपके बीच में और।